कुकरी साग खा के। कुकरी साग संगवारी हो, हाँ। तिहार बिहार में तो कुकरी साग चलथे संगवारी हो, तेकर चलते अब कुकरी साग तो खाना जरूरी है कदे हो तिहार में। हाँ, और मितानिन। हाँ, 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 ठीक। अनिता जी। तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ सुशील कुमार राठी संगवारी हो, और आज प्रोग्राम करके वापस आत हूँ संगवारी हो, और मैं जात हूँ अपन घर संगवारी हो, है ना जी। और मोर साथ में भरत लाल और हमर पेड मास्टर नेतराम राठिया जी, है ना जी। एला बोतली में छोड़बो, है ना जी। आज हमर घर बलात हन, हमर घर आज कोको खाबो कहत हन संगवारी, कुकरी मतलब कि, है ना। लेकिन शायद घर में रुकहूँ कहत संगवारी, हाँ, कई बार नहीं। कुकरी ल नी गे रे संगवारी हो ले, हाँ, लेकिन मतलब दारू में ले नहीं पिए, कुछ ले नहीं खाया पिए ना, सादा एकदम। नेतराम भरत भी सादा है, मैं भी सादा हूँ, कुछ तो खान पियन तो नहीं, तेकर वजह से संगवारी हो, हम, हाँ, नी रुकन, हाँ। तो जात संगवारी हो यार, बांधापाली के मस्त जैसे देख सकत हो चारों कोती व्यू, क्या बात है, जात है। तो संगवारी हो, अपन घर आ गए हों, है ना जी। सुबह टाइम में आ गए रही मैं लगभग 10-11 बजे, लेकिन नींद में रही संगवारी हो। कल प्रोग्राम रहिस रथिया, तेकर वजह से मतलब आराम से सूत गए हों। और है ना जी, और अभी रात के 8 बजे थे संगवारी हो, वो उठे हों, अभी खाना वाना नहीं खा पाए हों। आज मेला घूमे जाओ ना। मेला घूम? कौन सा मेला? आज त्योहार संगवारी हो हमर यहाँ, देख सकत हे। ये दे बड़ा, अउ ये रोटी। न जी, तो त्योहार जी, त रोटी ले मर जाही। एमन जतना फैन हे, जतना देख सकते हैं, एमन हमर संगवारी थी जी, एमन बताना जरूरी है, ना? जतना देखते हैं। है? हाँ। तो संगवारी हो अभी, घर में हों अभी मस्त, रात के 8 बजे थे। खाना उना खाना है, बासी खा जाओ ना जी। भात खाए है जी ना जी, भात खड़ा है तुम्हें। देखना तो भात। क्या है? भाई, कुकरी साग खा जाओ। कुकरी साग, हाँ। अभी थोड़ा जात हन संगवारी हमन, हमर मितान घर। हमर मितान घर अउ तुमन के नहीं? कुकरी साग खा के। कुकरी साग संगवारी हो, हाँ। तिहार बिहार में तो कुकरी साग चलथे संगवारी हो। तेकर चलते अब कुकरी साग तो खाना जरूरी है कदे हो तिहार में, हाँ। और अनिता जी तो हाँ मस्त तैयार हो गइस हे। और हमर का तैयार हो संगवारी हो, बस जैसे हम जिसने देखा था संगवारी हो, ऐसने जरूरत है ना भाई। नहीं? कई तो है। पाउडर नहीं लाया? लगा लाए हूँ। लगा डाले हो। चलो संगवारी हो, जात हूँ थोड़ा सा मितान घर अभी। और आज तिहार है संगवारी हो, मस्त। और सूत के उठे हूँ, तेकर वजह से थोड़ा सा मोर आँखी कान बढ़िया नहीं दिखत हे। कल रात के प्रोग्राम रहिस संगवारी, रात भर जागे रहथन त कैसे दिखही नहीं। चलो संगवारी हो, जात हन त। तो संगवारी हो, हम जात हन अभी हमर मितान घर संगवारी, है ना। और आज तिहार बिहार संगवारी हो, जानत हा गाँव देहात में हमर मानना पड़थे हमर मैडम जी। न जी, देख सकत हा, थैला में पकड़े हन, हमर मितान घर जात हन, ककर जानत हा, रोटी पहुँचाए। वहाँ जाबो तहन खाना उना खाबो, अउ छोड़ के आओ संगवारी। एक ठन रीति रिवाज संगवारी हो हमर गाँव घर में। अउ पीछे में भरत लाल हे, भरत लाल भी, हमर भरत भाई भी रथे ना हमर साथ में, ना जी, नहीं हो भरत? भरत भाई, त हम आवत हन ना, ठीक है? ओकर बाद खाना उना खाबो। संगवारी हो, चलो चलथन हमन अब मितान घर डहर। नहीं जी, किसे जी? हाँ। हैं? अउ देख सकत संगवारी हमर घर हे। और ये दे हमर तुलसी के चौरा, मस्त आज ग्रेनाइट लगिस हे। फूल उल मस्त झमाझम। संगवारी हो, हमर मितान घर में आ गे हन, देखत सकत हो। ए, कहाँ हो मितान? कहाँ तिया हो? दिखत कहाँ? ए दे, हाँ, ए दे संगवारी, हमर मितान संगवारी हो। हाँ। अउ हमर दोनों मितान अनिता जी और देख सकत हो हमर मितान जी। तो संगवारी हो, ये देख सकत हो हमर मितान घर, हमर मितान हे। हाँ, ठीक। अनिता जी, तिहार मस्त चकाचक काय जी ना जी। कसाक दे हाँ जी हमर मितान में। कसाक जी दी ने। बकरा। से हो मितान। हाँ, हाँ। तो संगवारी हो, हमर घर में आ गए हैं अभी, है ना जी? और देख सकत हो एती, और अनिता जी बैठिस हे, और एती मम्मी जी। बाई, ए बाई, भात उत खाए? अच्छा, आज तो सब कोई खड़ा नहीं है, 9 बजे तो संगवारी हो मस्त रात के। और एती बहनी है, नंजी का तो भोरा में हो गई। अउ ए हे संगवारी हो, हमर छोटे से कुरिया है, देख सकत हो। लाइट हे तेन पता नहीं चलत हे, और पानी बनी हे रथे। ठीक। केरा कछार चिन्ह कहते बीच वाली, मतलब कि मोर मंझला सिस्टर हे, बड़े तो सूरज हे, एक बाद एक झन अउ हे छोटे। तो संगवारी हो, मॉर्निंग टाइम है, सुबह सुबह के टाइम है, और रात के मस्त खाना उना खा के सो गए संगवारी हो, और भरत भाई नाश्ता उस्ता भी करत रहे। कैसे भरत भाई? नाश्ता पानी हो गइस? हाँ, हो गइस। हाँ। तो संगवारी हो, आज प्रोग्राम घलो है हमारा, फिर से जाना पड़ी रात के, मतलब रथिया प्रोग्राम है, अभी जाबो रामपुर में। अपन घर में हमें देख सकत है, नाश्ता करत रहे, ये दे हे, एक ठो भजिया बचिस हे, खा खा डारे हैं। देख सकत हो, घर में तो शायद नहीं है, अनिता मन गिन हे संगवारी साड़ी ले बर, थोड़ा सा अपन मन बर। मतलब जाना है थोड़ा सा अभी बाल कटवाए बर, मोर रूम में संगवारी हो दे। बाल थोड़ा कटवाना है। तो संगवारी हो, हमर चैनल लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए संगवारी हो, है ना जी? अउ ऑल के घंटी ला ठोक दे संगवारी हो, है ना? चलो संगवारी हो, मिलथन। मॉर्निंग टाइम है, मस्त धूप निकलत हे संगवारी हो। बोर्ड ला।